Ladies and gentlemen, are you ready? मोर टोरे, गाँव भर होगे पूरा शोर। मोला धोखा देहे रे कमीना। तोर बिना मुश्किल होगे जीना। तोर बिना मुश्किल होगे। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. अउ सब भाई बहन मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। दिवाली के बहुत हार्दिक, हार्दिक, हार्दिक शुभकामनाएं। फटाका देख दाख के फोड़िहा अउ अपन अपन वाली फटाका के ऊपर ध्यान रखिहा, कहीं देख के तुमन के बम ला कहूँ अउ मत फोड़त रहे। मोर ऊपर उंगली बिल्कुल नहीं उठना चाहिए कि भाई तोरो फटाका देख ताक के रखबे, कहूँ दूसर मत फोड़त रहे करके। मैं भाई बचपन से ही डरपोकना, मैं फटाका वटाका फोड़बेच नहीं करौं। सॉरी। अउ सबके लिए बहुत, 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 बहुत धन्यवाद। काबर के जो मोर चेहरा के मुस्कुराहट हे, तुच मन के वजह से आए हे। बहुत सारे तुमन के कमेंट्स इतना, इतना जो मोर पढ़ पढ़ के भाई मोर दिल ह गदगद हो गए। बहुत सारे तुमन कॉल मैसेजेस, बहुत सारे डीएम करे हो, ओकर लिए बहुत, बहुत धन्यवाद। त अब तुमन मोला हंसाए हा, मोर चेहरा मुस्कुराहट लाए हा, त मोरो तो कुछ कर्तव्य बनथे ना कि तुमन ला हंसावा करके। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोकस बढ़ा लेवा अउ करथन ही बकबक। आइए देखते हैं, बैठ के मजा आएगा। मोरे कमर के टैटू लाजवाब हे, मोरे कमर के टैटू लाजवाब हे। ओ भाभी जी, मैं ये बोल रहा था, आपके कमर का टैटू थोड़ा अच्छे से दिखाई नहीं दे रहा है जी, तो थोड़ा। अउ ये तोर कमर के टैटू के डिजाइन कोन बनाए हे भाभी जी, बता तो मोला, ओकर नंबर दे तो टैटू वाला के साले ला। नहीं, ये कुछ डिजाइन हे, कोई एकड़ा गोदा कस बना दे डिजाइन ला। हाँ भाई, वैसे भी मैं भूल गया था, कतिक डिजाइन बनाने पे थोड़ा ना ध्यान रहा होगा जी उसका जी। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये। गाना लेकिन एकदम परफेक्ट सूट करे भाभी जी के। मोरे कमर के टैटू लाजवाब हे, कमर ही लगत हे ना भाभी जी तो, लेकिन कहूँ अउ कोती ले दिखात हे। इस गाने में कवि का तात्पर्य यह है कि जो देखो, मेरे जो कमर पे टैटू बनवाए हूँ उसको देखो, बड़े गौर से देखो, बहुत लाजवाब है मेरे कमर का टैटू। मोरे कमर के टैटू लाजवाब हे, मोरे कमर के टैटू लाजवाब हे। कते टूरा मन जवानी रे शराब हे। गाना ह भैया लगभग साल डेढ़ साल होने वाला है, लेकिन हमर मोंगरा बाई ला ओ समय कर फायदा नहीं मिले रहिसे। अब जाके गाना ट्रेंडिंग में आइसे, तब जाके हमर मोंगरा बाई ला गाना के फायदा मिलिसे। वो कथे ना कि कर्म करते रहो, फल की इच्छा मत करो करके। रियल है भाई, रियल है। कंटेंट ढूंढाई में ना भाई ऐसा दिमाग कच्चर हो जाथे कि कहाँ ले लाई कंटेंट, काला आखिर काला रोस्ट करी, कहाँ ले मिली कंटेंट, कहाँ ले, कहाँ ले। तहाँ ले ऐसे थोकस थाड़ा रील देखा जात रहे ना, ऐसे मोरे कमर के टैटू लाजवाब हे। जाके कहाँ ले एल्बम ला देखे नहीं मन के भोजपुरी। अरे वो का हुए भोजपुरी, असली मजा तो हमर छत्तीसगढ़ में है। ये देख कमर के टैटू मोर बवाल हे। मोंगरा बाई के गाना ला देखे मैं जाके यूट्यूब में, एक साल पुराना रहे बा, ओ समय नजर में नहीं आय रहिसे गाना ह मोर, अब भी नजर में आइसे रील बनोइया के माध्यम से देखे जाके, दादा रे, मोर दिल ही जगह ले निकल गे। भाई राजेश, भाई राजेश, भाई से फड़फड़ात रहे, एक रोस्ट तो बिल्कुल बनथे भाई, से फड़फड़ा के बोलत रहे। तुमन का काम करथा तेला बतावा? कुछु तो काम करत होइहा ना, लेकिन मजा वजा नहीं आत होही। भाई काम करत हन त करत हन, पैसा कमात हन त कमात हन, लेकिन असली मजा अउ पैसा कमाई कमाए जानत हन टैटू बनाई में। मैं भाई अभी काम सीखे न, जो भी मैं काम करत हन, मोला एकदम अफसोस होथे भाई, मैं काबर टैटू बनाए वाला काम ला नहीं सीखे करके। असली मजा ती में है। अभी मोला 4-5 महीना होइसे मोंगरा बाई ले जानते हुए। आदमी मन मोला पहली के कत्ता दिन के कहत आथे कि मोंगरा बाई के गाना ला जाके, एल्बम वगैरह ला जाके देखबे, कतना अश्लील रथे करके। देखा भाई, मैं तुमन ला बता देथंव, मोंगरा बाई के बारे में एक शब्द मैं नहीं सुन सकंव। वो का है, मैं तुमन के नहीं जानव, कदे तुमन ला फायदा होए है कि नहीं होए है। मोर तो फायदा होए है भाई, मैं एती तेती खोजत रहूं, तेकर ले अच्छा यूट्यूब में जाके मोंगरा के गाना देख लेथंव। कोन कोरियोग्राफर मन असने कोरियोग्राफी करथे रे? कहाँ ले आथे असने कोरियोग्राफर मन? ए टूरी, तोर जो बदन के टैटू हे, तेला देखा ना, वो कतना लाजवाब हे, तेला देखा। हमन देख डारेन तोर बदन के टैटू, नहीं ते ओला चटवा में भी रहे। नहीं, ये कौन सा डांस स्टेप है रे भाई, बताओ तो मोला, कौन है रे एकर आविष्कारक? साले हो, थोड़ा तो हाथ पैर मार लो रे। नहीं, दुनों के दुनों देखा तो कतना फील लेके डांस स्टेप ला करत हे। नहीं, अगर तुमन ला नहीं आते से डांस स्टेप ला, कछु पता नहीं, समझ में नहीं आते से का डांस स्टेप करी करके, मोर करा कांटेक्ट कर ले रथे, एक से एक डांस स्टेप बताथे मैं तुमन ला। हिप हॉप में पूरी बॉडी हिलानी होती है, तुम तो सिर्फ अपना हिप हिला रही हो। हेलो, चार पांच लड़का लेके आबे तो कल, एती ले मैं एक लड़की आत, कल एक एल्बम शूट करना है। एल्बम? त डांस वांस स्टेप वगैरह सीखे बर तो लागही, कलेच एल्बम शूट करबे निपोर तैं ह। अरे डांस स्टेप कहाँ, डांस स्टेप के पड़े, सोच जगह सोचता रहे मैं, चला दो तैं ह। हाँ दीदी, अब कौन सा डांस स्टेप करना हे? अति मजा आथे हो तोर एल्बम में काम करे ला। अब कौन सा डांस स्टेप करना हे, जल्दी बता, मैं सब चीज कर लहूँ। हाँ चल ना, एती ले ऐसे कमर लहरा, एती ले एक झन लड़का चाट के निकलही, ऐसे कमर ला फिर से लहरा, एती ले एक झन लड़का चाट के निकलही। देखा, गाना में कोई खराबी नहीं है भाई, गाना एक नंबर सुपर डुपर। मोरे कमर के टैटू लाजवाब हे, लेकिन एकर ये मतलब थोड़ी ना कि वो कमर के टैटू ला चाट के टेस्ट करना है। मोरे फूले फूले गाल, मोर लाली लाली होंठ, मोर फूले फूले गाल, मोर लाली लाली होंठ, टूरा के दिल मा कर देथों मैं तो चोट। भाई, एकर हरकत ल तो देख ने, तुमन बतावा, तुमन के सामने कहूँ टूरी ह असने हरकत करत रही, त तुमन के दिल ह चोक होही कि कहूँ अउ कती ह चोक होही? सॉरी, आसपास कहूँ हावय का? Sorry, sorry. अश्लीलता के कैटेगरी म किशन सेन अउ मोंगरा म का फरक हे, मैं बताऊं? किशन सेन के सिर्फ गाना मन अश्लील रथे, लेकिन मोंगरा के वीडियो मन अश्लील रथे। पूरा वीडियो में सिर्फ चुमई चटई के सिवा अउ कुछ नहीं पावा तुमन। मोंगरा बाई ल मैं कहना चाहत हूँ, मोंगरा बाई, एक गाना ल तैं ह ना, मोर ख्याल से छत्तीसगढ़ी में रिलीज करे के बजाय अगर भोजपुरी वाला मन ला दे दे रथे ना, त मोर ख्याल से ज्यादा पैसा मिल जा रथिस तोला। नहीं, तुमन ला का लगत हे, ये गाना में जो लड़की काम करे हे, जो नाचत हे इसने, वो कतक ले होही ये गाना में काम करे बर? 10,000, 20,000, 30,000, अजिक्का 2000 रुपया, प्लस अगर खाना वाना, नाश्ता वगैरह करे होही ना, ओकर पैसा अलग से काट के दे होही। ये जो लड़की हवय, ते हमर छत्तीसगढ़ के कि बाहर के, तेला मैं नहीं जान सकत हूँ। अगर तुमन जानत होही, त कमेंट सेक्शन में बता सकत हे कि कहाँ के करके। तोला बतात हँव ना दीदी, तोर जो हुनर हावय ना, जो टैलेंट हावय ना, ओकर कदर हमर छॉलीवुड इंडस्ट्री में नहीं है। तैं काम कर, बाहर में ट्राई कर, भोजपुरी इंडस्ट्री में, उहाँ तोला पैसा के साथ साथ पॉपुलैरिटी सब मिलही। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। मोंगरा बाई, तोर एक आध गाना में हमर रोस्टर ग्रुप मन ला भी असने चांस मिल जा रथिस, तब बन जातिस कहत रहे। वो का है, एल्बम हिट होही त ही होही, वो तो अलग बात होबेच करही, लेकिन का है, लाइव रोस्ट करे के भी मौका मिल जातिस। मोरे कमर के टैटू लाजवाब हे, मोरे कमर के टैटू लाजवाब हे, कच्ची मोंगरा तोर जवानी ह शराब हे, कच्ची मोंगरा तोर जवानी ह शराब हे। ये जतना मोला दिखाई देथे ना एल्बम म, ते मन ल मैं पहली पहली बार देखत हँव। कहीं उल्लू वेब सीरीज वगैरह में थोड़ा ना देखे हव तुमन ए मन ला? देखा तो अच्छा से ध्यान से। सोचा, एल्बम में ही अतना हॉट सीन करे के मौका मिले हे टूरा मन ला, अतना मजा करे हे एल्बम में ही, तो फिर बाकी के तो बात ही हटाओ, भगवान ही जाने भैया। हाँ हेलो, कैसे का करत हस? खा डरे खाना वाना? हाँ, त कैसे आज के एल्बम शूट करेन, त कैसे मजा आइस कि नहीं? मैं छुआत रहेंव, कैसे लागत रहिस? वो मैं मोंगरा दीदी ले कह के राखे रहेंव, जाने कि मोला बढ़िया अच्छा से सीन देबे, ज्यादा सीन देबे तोर एल्बम में करके, भले ही पैसा वैसा मत देबे निपोर, लेकिन ज्यादा सीन देबे करके, लेकिन नहीं दिस त का करबे, ले काहे नहीं होय, अब तो बातचीत चलतेच हे हमन के, अब तो बात आगे बढ़बेच के। टूरा हो, देखा रे, मोर एल्बम आ गे यूट्यूब में, जाके देखा ना, अभी तो 7 बजे डलिस हे निपोर के हो, देखा। अरे भाई, माँ कसम, निपोर के, तैं तो साला एल्बम में ही अतना मजा करे हस रे भाई, तैं तो ना बातचीत चलतेच होही ना तोर, सही सही बता भाई, नंबर वंबर धरे होबे, दे ना महूँ ला भाई। चुप कर बे कुत्ते। मोरे कमर के टैटू लाजवाब हे, कच्ची मोंगरा तोर जवानी ह शराब हे। देख, आदमी मन का है, कतनो चाहे पिए के एक्टिंग करत रहे, लेकिन हमन टूरा जात मन पहचान डारथन कि साला पिए हे कि नहीं पिए हे करके। एकर हरकत ला देखा, एक्टिंग करत हे पिए के, लेकिन रियल में पिए हे भाई। ऐसे चश्मा ला फेंके बर लाग जाथे, का पता धुंधला दिखाई देत रहिस होही, अच्छा से देख ले थोड़े भैया। लड़की के ऐसे कोई सा भी अंग नहीं जेमा हाथ ला नहीं फिराए गए होही ये गाना में, मेन बॉडी पार्ट ला छोड़ के। अब वही चीज ला हमन ये जगह खड़ा होके गोठिया देथन, त हमन बन जाथन भैया बुरा। गाना भैया एकदम सुपर डुपर मस्त, एकदम लिरिक्स वगैरह बढ़िया लिखाए गए हे। हमर मोंगरा विश्वकर्मा गाना ला बढ़िया गाए भी हे, बढ़िया सभ्यता में अच्छा खासा डांस स्टेप करके भी एल्बम बनाए जा सकत रहिस हे। लेकिन भैया मन ला अउ ज्यादा पॉपुलर होना है, वल्गैरिटी ला बढ़ावा ही देना है। चल, गाना बनत हे वहाँ तक तो ठीक है, लेकिन एमा जो रील बनइया टूरी हे, तेहू मन कोई कम नहीं है। जैसे कि पहली के भाभी ले देख लो, कैसे कमर मटका मटका के अपन जो कमर के टैटू हे तेला बतात हे। बाकी ये गाना में अउ रील वगैरह बने हे, ते मन ला मैं तुमन ला बता रहा था, लेकिन वीडियो ज्यादा लंबा हो जाही, थोड़ा एको दो ठा खतरनाक रील्स मन ला देख लेथन। सुन मोर भाई, जे दिन मोर हाथ में रही नोट के गड्डी, ओही दिन खोलबो रचन के चड्डी, समझे रे? हाँ। एकर बाप अभी सोचत हे का ससुरात में बिना चड्डी उतारे सो जाता। तो इस जैसा नकारा निकम्मा पैदा न होता जो रसियन के चड्डी के पीछे लगा हुआ है। देख बेटा, ठीक है, रसियन के चड्डी उतारबे, ठीक है, लेकिन अच्छा तरीका से साफ सफाई करके देबे ओला। कि आप भी 9 के पहाड़ा पूछ दहा ना, तो एकर टट्टी निकल जही। देखत हस एकर डायलॉग मारे लो। साले, देख बेटा, तोर हाथ में नोट के बंडल आत आत ना, तो जब तोर हाथ में नोट के बंडल आही, तो तोला रसिया जाए बर लागही, रसियन के चड्डी उतारे बर। अउ रसिया जात जात ना तो खुद के चड्डी फट जाही। तेकर ले अच्छा भैया, खुद के चड्डी में हाथ डाल अउ मोला दे दे। का बर? दे दे, मया दे दे। हव कुटरा बोड़हिन, अभी मोर बेटी ह तोर बेटी के वीडियो बतात रहिस हे। देखबे कइसे मया मांगत हे, भेजंव वीडियो ल, देखबे। शादी वादी करा दे निपोर ससुराल म, तहले एकर पति भर भर के मया दिही एला, नहीं तो असने एती तेती करके मया मांगत रही हे। एक झन ऐसे एकर रील ल भेजे रहिस मोला, अब एकर प्रोफाइल में जाके देखथों, मुश्किल से 1000-1200 फॉलोअर्स, पिछला वीडियो में उसने चलत नहीं रहिस हे। अब ऐसी दिखा के वीडियो बनाहा तो वीडियो वायरल हो जाही। लड़की मन ल वही तो सूझथे, या तो फिर दिखाओ या तो फिर हिलाओ, टैलेंट की माँ की। अभी देखबे ना, कल परसों एकर मोला मैसेज आ जाही या फिर कमेंट सेक्शन में तुमन ला देखे बर मिल जाही कि भैया, भैया, वीडियो डिलीट कर देना भैया, मोर बदनामी होथे। साले हो, बनाए के पहली तो सोच लिया करो रे। शर्म करो, भगवान से डरो। तो यार बस आज के लिए इतना ही, बाकी अब बढ़िया बढ़िया वीडियो लाए के कोशिश करबो तुमन के लिए अउ मेहनत जारी रखबो, काबर कि बहुत अच्छा सपोर्ट दिखाए हो तुमन, बहुत सारा डीएम वगैरह करे हो तो थोड़ा दिल अच्छा लगिस। वीडियो पसंद होइस तो लाइक करो, नहीं पसंद होइस तभो लाइक करो, कब डिसलाइक बटन। कल तक छुट्टी में चल दो। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।